कैसे? मैं हर कही दे हंव कि जेन भी बैसाखू ला राखी बांधही, ओला गिफ्ट में मोबाइल फोन मिलही। अउ ते काबर हाँसत हस? कुछु नहीं सर। बैसाखू, तोर कॉपी कभू कंप्लीट नहीं रहाय, पूरा कंप्लीट करके आना है। हाँ सर। अउ सबो झन सुनो, काली रक्षाबंधन के छुट्टी है। हाँ सर, हाँ सर। त चलो, काली के होमवर्क ल घलो बतात हों, का का लिख के आना है तेन ला। रक्षाबंधन के दिन घलो होमवर्क सर? त कैसे, रक्षाबंधन के दिन नहीं लिख सकव का? का का लिखबो सर? हिंदी के पूरा कॉपी कंप्लीट होना चाहिए, पर्यावरण के घलो पूरा कंप्लीट होना चाहिए, गणित के घलो पूरा कंप्लीट होना चाहिए, अउ अंग्रेजी के घलो कंप्लीट होना चाहिए। दादा रे, अतका अकन होमवर्क। अउ पूरा कॉपी कंप्लीट होही तभी स्कूल आना है, नहीं तो अपन शकल मत दिखाहू। अउ एको झन ला हल्ला नहीं करना है ना, सब शांत बैठव, मैं थोड़ा आवत हूँ। अतका अकन होमवर्क के सती ले तो काली छुट्टीच मत दे रतिस। हाव ना, होमवर्क करबो कि राखी बांधबो? मैं तो राखी बंधवाए जाहूँ भैया, होमवर्क होवय कि नहीं होवय। महू राखी बंधवाए जाहूँ यार, साल के एक घाव के तिहार है। बैसाखू भाई, मोरो होमवर्क कंप्लीट नहीं होही कस लागत है यार। मैं तो काली दिन भर बैठ के लिखहूँ, मोर होमवर्क तो कंप्लीट हो जाही। कैसे यार, राखी नहीं बंधवास? अरे, तहूँ ह बबलू, ओकर तो बहिनीच नहीं है, कोन राखी बांधही, दिन भर बैठ के होमवर्क करही। हाव यार, तोरे बढ़िया है, तोर तो कोनो बहिनी नहीं है, कोन राखी बांधही? बहिनी नहीं है, बहिनी नहीं है, बहिनी नहीं है। ए ठीबू, चुपचाप रहव, बिचारा रोत हे, नी देखत हव? अरे चुपचाप रहव, काबर रोवात हव बिचारा ला? चुप हो जा भाई। चुप हो जा भाई। ए साल तहूँ राखी बंधवाबे। मोला कोई राखी बांधे नहीं आए। टेंशन मत ले यार, तहूँ ला राखी बांधे आही। मोला कोई नहीं आए यार बांधे बर, अब मैं जात हूँ। बिचारा कतका उदास हे, ते चल देबे न रे राखी बांधे ला। चल टूरा, मैं नहीं जाऊँ। ते चल देबे न रे। मैं नहीं जाऊँ। मोर कोती ल काबर देखत हस? महूँ नहीं जाऊँ। बिचारा हर कतका उदास होके गे हे, एक आध झन चल दूहू न रे। सब्बो झन राखी बंधवाथे, मुही ल कोई राखी नहीं बांधे। मोरे एको झन बहिनी नहीं है। टीट टीट। भैया धीरे चला, नहीं तो तोर घरवाली गिर जाही। रुक, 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 रुक। का कहे? एती आ, एती आ, एती आ। का हो गे? का कहे, का कहे? एक घाव अउ कह तो। धीरे चला भैया, नहीं तो तोर घरवाली गिर जाही कहेंव। चुप रह। घरवाली होही तो, साले, ये मोर बहिनी है। इहाँ एको झन बहिनी नहीं मिलत हे, अउ घरवाली होही तोर कथे। कैसे कैसे आदमी रथे दुनिया में। सही कहत रिहिस बबलू ह, मोरो एको झन बहिनी रहतिस, त महूँ राखी बांधतिस। जेकर जेकर बहिनी हे, वो सब्बो झन राखी बांधत होही। मैं इहाँ चुपचाप बैठे हूँ। ए मोला भैया कहैया कोनो नइ हे अतेक बड़ दुनिया मा। ए मोला भाई कहैया कोनो नइ हे अतेक बड़ दुनिया मा। रहितिस बहिनी करतेंव मया, रहितिस बहिनी करतेंव मया, झुलातेंव मैं ह झुलनिया मा, झुलनिया मा। हे मोला भाई कहैया कोनो नइ हे अतेक बड़ दुनिया मा। हे मोला भैया कहैया कोनो नइ हे अतेक बड़ दुनिया मा। हे मोला भाई कहैया कोनो नइ हे अतेक बड़ दुनिया मा। ए, बैसाखू, तैं काबर मुंह ला उथार के बैठे हस रे? अउ ये गिफ्ट ल का मंगवाए हस? बाबू, आज सबो झन अपन भैया मन ला राखी बांधत होही ना, मोला तो कोई राखी नहीं बांधे। स्कूल में एक आध झन नोनी कर नहीं बंधवा लेते रे। कोनो नहीं बांधन की। टन टन। टेंशन मत ले बैसाखू भाई, अब तहूँ राखी बंधवाए बर तैयार हो जा। कैसे जी, कोन आत हे राखी बांधे बर? कोन आत हे ते तो नहीं पता कका, लेकिन आही। कैसे? कोन आही? कोई नहीं आय यार। आही बैसाखू भाई, जरूर आही। कैसे? मैं हर कही दे हंव कि जेन भी बैसाखू ला राखी बांधही, ओला गिफ्ट में मोबाइल फोन मिलही। हैं? त ते काबर मोबाइल फोन केहे यार? अरे कोनो आय बर तैयार नी होत रहिसे। मोबाइल फोन केहे हंव, त कोनो न कोनो तो आही। चलो एको झन तो आ जाए। आही भाई, एको झन तो आही। भैया। ले, एदे राखी बांधे आगे नोनी हा, अब तो खुश हो जा। हाँ बैसाखू भाई, खुश हो जा अउ राखी बंधवा ले। बहुत बहुत धन्यवाद भाई। सबो झन ला तोर जैसे दोस्त मिलना चाहिए। भैया, ले चल हाथ ला आघू कर। बढ़िया करे छोटी, मोर बात ला माने। मैं हा तोर बात ला मान के नहीं आए हूँ, मैं तो मोर प्यारा भैया ला राखी बांधे आए हूँ। बैसाखू ओकर बर आए हे। एकर बात ला का सुनथस भैया? ले चल हाथ ला आगू बढ़ा। भैया, प्यारा भैया। तहूँ आगे। ले जी, ते तो यहाँ एक झन खोजत रहेस, यहाँ तो दो दो झन आगे। बबलू, ए तो नी आंव केहे रिहिस भाई, गिफ्ट के लालच में आगे होही। भैया। बबलू, भगवान करे तोर जैसे दोस्त। बबलू जैसे दोस्त सबो झन ला मिले। बबलू ह जाके हमन ला समझाइस, तब तो फिर हमन आए हन राखी बांधे बर। हव, अउ बबलू, ते सोचत होबे, हमन गिफ्ट के लालच में आए हन। अइसे नी होय, हमन तो अपन मन से राखी बांधे बर आए हन। चलो ठीक होगे, मैं तो डरा गे रहेंव। मोला जान के बहुत खुशी होइस कि तुमन अपन मन से मोर राखी बांधे आए हो, मोर गिफ्ट के लालच में नहीं आए हो। हव, हमन ला कोई गिफ्ट नहीं चाहिए भैया। हव भैया, महू ला भी कोई गिफ्ट नहीं चाहिए। अउ तोला? गिफ्ट के लालच में महू नहीं आए हूँ भैया, लेकिन अगर मोर भाई ह प्यार से मोला दिही तो मैं रख लूहूँ। जरूर। बबलू, वैसे तोर दोस्त ह का लाने हे गिफ्ट में? ज्यादा कुछ नहीं, एक ठन मोबाइल फोन हरे। हमर चैनल से जुड़ैया सब्बो संगवारी मन ला भाई बहन के पवित्र त्योहार रक्षाबंधन के ढेर सारी शुभकामनाएं। शुभकामनाएं।